शिवाजी जे चलिले अपनी बियाह करे घर ही सिन्होरा छूट जास घर ही सिन्होरा छूट जास एक कोस गइले शिवाजी दुई कोस गइले घर ही सिन्होरा छूट जास उहाँ से अइले शिवाजी घर चली अइले खोल खोल या माहो बजर के मरिया घर ही सिन्होरा छूट जास घर ही सिन्होरा छूट जास कैसे में खोली बबुआ बजर के मरिया हाथ के जेवनवा लिहले ठार हाथ के जेवनवा ले ठार जहिया से ये बबुआ बहुआ तोहरो आई खीरा पूरी दूलमा हो जास खीरा पूरी दूलमा हो जास फिरा फिरा या जना फिर फैर बाजना फिरा फिरा बरियतिया सब लोग फिरा फिरा बरियतिया सब लोग माई के बात पर बारात फिर के लेके चले ले ना कर बड़े बियाह करे ऊँचा जबाना बाई कहे सुकर कहाँ बियाह भल बजे सुकर के हकने पर रहेला सुकर आ काना हो उनको कुछ नाम होते सुकर कहाँ बियाह करले बारे हाथना पर रहेले सुकर आओ कादून कर भले ना हो मेहरारू के जे बियाह में खेत भल सुकर के वहीं शंकर जी के माई बियाह ना करे देवी फिर के चल अलो परेशान कह के आवेला लोग फिर के तब 5 गो गोतनी होके चाहे ननद भौजाई मातारी बेटी कठहरा में खा ला लो एक वर्ष खाए में केवा मिली खाए के केवा ना मिली तैयार के कठहरे में खा ली हो जा तो बढ़िया बेटा का बियाह ना करी बेटा का रिजल्ट मल मानी तो पार घाट लगाही के बाद देव तो चाहे मन देव तो मानो तभी भला और ना मानी तभी भला लेकिन बेटा कब तक कुंवार कोई ना राखी रोवा खोले रहनी हम कहाँ खनी दे काहे अब मानी तो ना खनी लोगन खियावे दू चार गो मर्दाना रहे अब भोला के माई ने परेशान कर ले आयल तो खनी से अच्छा तू खैनी हाँ काची में हम खनी 2 आदमी खली छो मुनवा खलो हम खनी भोला के माई खलो कठहरा में खनी से पेट भरल तब देखो एक दिन के भरले रह गई 10 बरस बिया पहले भर में भात रहता अभी रोज यहाँ 4 टाइम खाता नहीं हम ताकन दे दिए तो खाए हाथ गधुरा हवा काट के खा ले